तो का हाल बा भाई लोग रउआ सबके बीच आ गइल बा बहुत ही भोजपुरी के जबरदस्त सॉन्ग जे कि आदि शक्ति फिल्म पर प्रस्तुत बा। जे गाना आ गइल बाटे रउआ सबके आ जे गाना के टाइटल बाटे एगो बारत रहे एगो मारत रहे, जे कि टुनटुन यादव और नेहा राज गइले बाड़ी। आ गाना के लिखले बाड़े सुनील सागर यादव और संगीत बाटे श्याम सुंदर यादव के, जे कि वही आदि शक्ति टीम के माध्यम से हर गाना रिलीज होता है। तो चलो लोग गाना के प्यारा से बात जे दिले बा एकदम दिल से थैंक यू। तो चलो लोग अब बहुत ही ब्लास्ट गाना आई आदि शक्ति फिल्म से। तो चलो लोग दूसरा का गाना बताते हैं। तो दूसरा का गाना ये बाटे जे गौतम यादव ऑफिशियल से आई बाटे, एकदम बहुत मस्त सिंगर हन भाई लोग के सब सपोर्ट करिए लोग। जे इनका गाना बाटे खाली यादव जी के दिह तू, गौतम यादव और अपी पराथा गले बड़ी बहुत मस्त जबरदस्त सॉन्ग बाटे। जय हो भोजपुरिया समाज, गाना के प्यार से सही दिह लोग और सही सुनत रह लोग। जय हो। 8 तारीख के रिलीज हुई जनवरी में, 8 तारीख के आज रिलीज हुई आज के दिन। तो चलो लोग अब फिर तीसरा का गाना आवत बाटे एक फिर वो प्रमोद प्रेम यादव के। तीसरा का गाना ये बाटे हीटर करे वाला हीटर हिट करे वाले हीटर ही। तो जबरदस्त सॉन्ग बाटे इहो जे प्रमोद प्रेमी और शिवानी सिंह गइले बड़ी मिल के। आ गाना के लिखल बड़े दीपक दिशमुखी और संगीत दिले बड़े नितेश शर्मा। बहुत जबरदस्त। हमारे चैनल के सब्सक्राइब कर ले, सब्सक्राइब कर दो और बेल आइकन दबा दो। यादव कुल से स्टूडियो से रिकॉर्डिंग भइल गाना।